अरे हीरो सुनिए जी ए जी कहाँ जाता नी मुँह जाती चलबू नाराज हो गई नी का नाराज ना अब तो लतीबो कर बब्बर दिन भर गाड़ी के पीछे पीछे लगल रही कहाँ जात हवा का करत हवा घरे लौट जाने तू खाले झटो तोहार हम मत रोवा अरे मूत रोवा अरे मूत्रो हम कहता नहीं मत रोवा आवाज भाग जाई मत रो। तोरा बहिनी का अंडरवियर पहिरा क्या बात में बोल रोवा मत अरे चुप हो जा रोवा मत लोर पोछो लोर पोछ लो तारा के हृदय से मानी ले हम जे रोवा बुनु तो हमरो लोर चल ले भावना से दुनिया की रोया मत हम जे रोवालू तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे अरे ई काहे रोत हो अरे लागो तो कोनो ले ले का हो मोबाइल ले ले बा कौन सेट है एप्पल के चुप रहा ए बबुआ कोनो एक मोबाइल ले ले बा बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु एप्पल के रख ले बोला का भइल रास्ता में बोल कोनो ले ले मोबाइलवा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चित ना कइलस कोनो धइले रहला कुछ दुखाता तोर मैदान लगल बा काहे रोत बोल अरे दिनों करे वाला बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला कोनो मिसलस ये नानू कोनो कान मिसला सो कुछ फाटल बा कोनो साढ़ घर ला रहला रास्ता में कुछ ना भइल कोनो घटना ना भइल सब कला चटका शुरू होता रे वही खाती भूखाई ना का बात तो बोलू ए अपना दिल के बात हम केंगे कही और कैसे कही हमरा से काले के मुंह सनु कहबू की गाड़ी से कहबू ए हमार मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े लड़का से ना भैंसा से बोलू बढ़िया तेरा गम अगर ना होता जितेंद्र सिंह का शरव राम तुझे फोपना से ध्यान टन वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी फतेह जो बोले सोनिया सचरा हिंदुस्तान जिंदाबाद पाकिस्तान मुर्दाबाद तेरा गम अगर ना होता हो तेरा गम अगर ना होता तो शराब में न पीता दो गला कहीं का हम एक दूसरे से प्यार करते हैं। मामा जी आपका ये डंडा झंडा लहराने के काम आएगा। इसे किसी जलसे के लिए संभाल के रखिए। हम आज आपके सामने अपने दाम 100 रुपया बा। 100 रुपया एक और खूबी का बा खूबी जनबो हो 10 तला पर से गिर जाइबो गाड़ फट जाई बाकी काछा ना फटी